इन्ना नमा कुँड़ुख़ क्लास नू जे रई, होरमारिन ओलग्गोन, ओलगदन होरमारिन, होरमर ती इदिन बिनती रई, बस चेक नना तेंगा चिआ कि मेंदरा लक्की रई कि मल मेंदरा लक्की रई। ठीक रई, कोड़े ती मेंदरा लक्की रई होते। लेगे, इन्ना ता कत्था ननोन एन ओन बित्ता कूल गही। ई ओन बित्ता कूल जे रई, ईद टूड़का रई एन मिंजस गही झरिया। मिंज झरियस गही टूड़का रई। ई खीरी नू, ई खीरी मतलब डंडी हिके ओन्टा कत्थसोर, इया नू तेंगका रअदस। सुनील कुमार जोहार बआ लक्कदस, कोड़े रई। क्लास 12 नू जे रई, बचना टूड़ना रई सेकंड सेमेस्टर नू, ओन बित्ता कूल। ई रई कत्था रई, कविता रई, ईद ओन्टा डंडी लेखा, ई डंडी लेखा टूड़का रअदस ईस। जय धर्मे साहेब, रमेश उराँव, जय धर्मे होरमारिन। मेंदरा लक्की रई निमा गे? तो ई कविता जे रई क्लास 12 नू सेकंड टर्म नू टूड़ना रई, और जोक उल्ला 23 तारीख गही ईर गही एग्जाम मन्ना बरई। प्रियंका कुमारी, जोहार सर, जोहार। इया नू जे रई चार चार लाइन गही ईस टूड़का रअदस, करीबन 12 गो अन्ने कमती रई पैराग्राफ नू टूड़का रअदस ईस। इदिन नाम अख़ोत। ई कविता जे रई, खीरी जे रई, इदी गही आ शीर्षक उइका रअदस, ओन बित्ता कूल। आलर ओन बित्ता कूल, होरमर गुसन कूल रई, मुक मना, मेतर मना, सन्नी मना, कोहाँ मना, पचगी मना, ख़द्द मना, होरमर गुसन कूल रई। पहें कूल जे रई होरमर गही ओन्टे लेखा दिम रई। मने बअना कत्था ईद रई कि कूल बग्गे कोहाँ मल्ला। एकासे आकार गुट्ठी रई, साइज रई, अन्ने लेखा कत्था नना लक्कादन। आलर गही मेच्छा मना, पुड्डा मना, होरमर गही तंग्है तंग्है ख़ेक्खा ती नपोर होले ओन बित्ता दिम कूल मनी। ई ओन बित्ता कूलन, ओन बित्ता कूलन घोखा दरा दिम ई टूड़ुस ओन्टा डंडी टूड़का रअदस, कत्था डंडी। आ डंडी नू ईस तेंगा बेद्ददस। पहें ई कूल खतरी आलर एन्दरा एन्दरा नन्नर। ई कूल रअना ती दिम हुरमी मना लक्की रई। सही कत्था हूँ रई। कूल रई ख़ने कीड़ा लग्गी, कीड़ा लग्गी होले हाई कट मना हेलरई कि भैया कूलन निंदताना रई। कूल नींदो ई बआ दरा दिम होरमर नलख नंजका कुद्दनर। असन इसन नलख नन्नर, नलख एड़पा नू, पल्ली नू, मल मंजा होले आर बहरी हूँ चले कानर, नन्ना राजी हूँ चले कानर। ई कूल खतरी दिम कि कूल उड़ा, कूल उड़ो कालो होले आलर गे फिकर एन्दरा। एन्ने हूँ कत्था मनी बअनर कि उड़चका कूल नू मिद्दो मल मनी। कूल उड़ी दिम काली और चुपचाप से तरका रओर, खंदरका रओर, कचका रओर। एन्देर गे नलख नना कालोन। एन्देर जरूरत पड़ारकी रई एंगा गे नलख नना गे। पहें एन्ने लेखा दिम कूल गही कीड़ा जे रई होरमारिन नलख नन्ती ची। कूल कीड़ा रओर होले लग्गो कि मला अक्कुन खेओन कालोन। खेना ती कोड़े रई कि एन्दरा गे नलख नना लोहा। जोक उल्ला तुज्जुन। इदिन कत्था होआ दरा दिम टूड़ुस तंग्हा तरती कमचकादस ई खीरी। ई जे डंडी रई निमा गे डिस्क्रिप्शन लिंक ती ख़क्खरो कालो, इदी गही PDF सजोन चिओन एन। अक्कुन हूँ जोक उल्ला जेता एन बचताचका रअदन, इदिन PDF अक्कुन मल कोरचकी रई आद हूँ कोरो कालो। और जिसे हिंदी नहीं आता है, कुछ दिन सब्र कर ले, CC button का प्रयोग करके वो इन सभी का हिंदी उनको मिल जाएगा। जो अभी तक नहीं आया है तो आ जाएगा, आ गया है तो आप देख सकते हैं। CC button आपको मोबाइल में ऊपर में मिलेगा, CC button, close caption, या आपको कंप्यूटर में आप देख रहे हैं तो आपको नीचे मिलेगा सीसी बटन। ठीक है, कुछ दिन सब्र कर लीजिए, अभी तक नहीं आया है तो कुछ दिन में तकनीकी जो जान रहे हैं वो इसको कर देंगे। ठीक है, तो लेगे अन्ती नाम ई डंडी मेनोत, एकासे रई कत्थ डंडी जे रई, इदिन मेनोत कविता एकासे रई। फिक्र मनी ओन बित्ता कूल खतरी। बिज्जो बीकी ती सगर उल्ला कूल उड़ता खतरी। जिया जौत आलर तेलर कुद्दनर अड़ंग बड़ंग। ई मुदई कूल खतरी नलख मनी दिम बेदम। ईस बआ बेद्ददस फिक्र मनी ओन बित्ता कूल खतरी। ओन बित्ता कूलन उड़ता के लिए आलर गही ई घोख कोरआ हेलरी कि इदिन नमा नन्ना रई, मला नन्ना रई, एकासे नन्ना रई। घोखा हेलरनर। एन्ना मंडी चाहिए एंगा गे। ई कूल खतरी दिम ओड़ा, आलो, अड्डो, मनखा, हुरमी कूल खतरी दिम नलख ननी। बेद्दका कुद्दी एकसन एंगा ओना हकरो, एकसन मला ओड़ा एरका कुद्दी, खेर हूँ कुद्दका कुद्दी, ठोड़चका कुद्दी, एकसन एकसन एंगा ओना मोखा हकरो। ओना मोखा एरचका कुद्दो गुट्ठी, अन्ने ठिनन गुट्ठी, दरा एरो के एकसन एंगा गे ओना गे हखला लक्की रई। आलारिन एरोय नन्ना राजी काना, खुड़ी खुड़ी नू ख़क्खोय आल मझी नू टका टोड़ोन मन्नन। उर्मी बकी मेनोय उज्जना गी कत्थन। मल पत्तोय ओन बित्ता कूल खतरी घोखनन। आलर एरे, आलर कूल उड़ता खतरी नलख नना बेद्दनर। अतरा हेतरा कानर गुट्ठी बेद्दनर। आलर एरोय नन्ना राजी काना। आलर गे जब नलख मल हकरा हेलरे, नलख हो नने होले मल एदना कोना मोखाल रचियोर। तो आलर नलख बेद्दनर, नलख एन्देरगे कूल उड़ता गे। जब नलख मल हकरा हेलरो, तो आलर गे कीड़ा लग्गा हेलरी, एकासे ननो। तो आलर नलख नना खतरी नन्ना राजी नू कानर। इन्ना हूँ नमा गे एरा लोहा, नमा बाबा गर, काका गर, नेन्ने होरर नौकरी नन्नर आर गुट्ठी हूँ। तो कूल खतरी दी नन्ना एड़पा अम्बा दरा नन्ना राजी तर कचले कानर। लेकिन गी शहर नू कानर, शहर ती मल मंजा होले भई नन्ना राजी ता शहर नू कानर, आ बग्गे हूँ मल मंजा होले विदेश नू चले कानर। अरा निकी निकी तो एड़पा अवसर हकरी काली नौकरी होला, एड़पा अवसर नौकरी नन्नर। होरमा खुड़ी खुड़ी नू ख़क्खोय आल मझी नू टका टोड़े मन्नन। आलर अतरा इतरा कुद्दका कुद्दनर, नौकरी होआ बेद्दा, मने कि नलख बेद्दना, बेद्दका कुद्दनर। एन्देरगे कूल उड़ता खतरी। उर्मी बकी मेनोय उज्जना गे कत्थन। आलर थोड़ा सा तकनीकी डिस्टर्बेंस मंजकी रहचा। मेंदरा लक्की रई होते, क्या आप लोग को सुनाई दे रहा है? लेगे अन्ती कत्था ठिन ननोत, नाम एकसन रहचकत, हुरमी बिक्की मेनोय उज्जना गही कत्थन। हुरमी बिक्की मेनोय उज्जना गही कत्थन मल पत्तोय ओन बित्ता कूल खतरी घोखनर। होरमर उज्जना गही हुरमी कत्था ननोर। एकसन काना रई, मल नन्ना रई, एकासे उज्जना रई, बेंजा नन्ना रई, पाही नन्ना रई, संगे साथी, इबड़ा से हुरमी कत्था मला कत्था मना लक्की रई तो एकसन ओन बित्ता कूल खतरी घोखना, मने कूलन उड़ता गे ले नाम एन्दरा ननोत, ई कत्था मला मना लक्की रई। ई टूड़ुस गही बक बाना ती अन्ने लेखा लगा लगी। तेम्बुर हूँ तेमनर, पुथिन टूड़का दा टूड़ुस, तेम्बुर हूँ तेमनर कूल खतरी। तेम्बुर हूँ तेमनर कूल खतरी, गोल्लर बेल्लर हूँ घोखनर बेलखा खतरी, अयंग बंग सोचनर ख़द्दर खतरी। उर्मी गही दिम मूली ओन बित्ता कूल खतरी। टूड़ुस बादस कि निकिर मल एरा लक्कदन घनी इसन कि आस गही टूड़ुस नेकर कुँड़ुख़ारिन एरा लक्कदस, कुँड़ुख़ारिन कि आर कूल खतरी मला घोखा लक्कनर। तो आस बादस, टूड़ुस एरदस कि नन्नरिन एरदस उठी द बादस तेम्बुर हूँ तेमनर कूल खतरी। तेम्बुर मतलब भीख मांगने वाला भिखारी। आर तेम्बनर भीख मांगता भिखारी। एन्दरा कि भाई एंगे ढेबा ची चला मंडी ओनोन, ढेबा ची चला मंडी ओनोन, ढेर उल्ला ती कील कोड़ा आलर गुन सोग्गे लगी काली, ख़ने आलर ढेबा चिच्च गलनर। तो आस हूँ तेम्बुर हूँ तेम्बदस कूल खतरी के भाई एंगे ढेबा चे, ढेबा चे मंडी ओनोन। पहें आस हूँ तो तेम्बुस हूँ तो ढेबा मल्ला, गोल्लर बेलर, आरुस हूँ तो ढेर बग्गे ढेबा रई। पहें आर हूँ घोखा लक्कन, एन्दरा खतरी घोखा लक्कन, राजी पाटी गही। बेलखा राजी पाटी, आर घोखनर राजी पाटी गही घोखा लक्कनर कि भाई एंगा गे राजी पाटी नू एकासे एंगा हिस्सा ख़क्खरो, एकासे एन हुरमी ती मइय्याँ मइय्याँ ती ओहदा नू एन अंड़सोन, इदी खतरी घोखनर। ई राजी पाटी एंगा गे मना काला, नेतर गे जैसे एकासे रई घोखना के भाई एंगा विधायक एमपी बनना रई, एंगा मंत्री बनना रई, मुख्यमंत्री बनना रई, प्रधानमंत्री बनना रई। तो आर गुसन ढेबा रई। आर इदिन घोखा लक्कनर। तेम्बुर तो घोखना भाई के कूल उड़ो। अयंग बंग, अयंग बंग जे रअनर, आयो बाबा गर रअनर, आर एन्दरा घोखा घोखनर, आर गे घोख जे मनी, ख़द्दारिन पोसा गे, अरे एंगदस एकासे रअदस, एकासे उज्जोस, एकासे बिज्जोस, एन्दरा ओनोस, इसिन चोट घाट मल लगा टका, कोड़े तेरा, एमचस के मला, खजरस के मला, तरा के एकत्र केरस, नेखा संगे बेचदस। तो अयंग बबर गे घोख जे मनी, आर ख़द्दर मइय्याँ दी मनी। गोल्लर गे मनी, ढेबा अबुर गे मनी, राजी पाटी गे ढेबा मनी। तेम्बुर गे बस कूल खतरी मनी। अरा हुरमी दी मूली ओन बित्ता कूल खतरी। हुरमी घोख बरी काली एन्दरा आद कूल खतरी। हैं? आद गे राजी पाटी तो चाहिए तो एन्दरा कूल उड़ता गे दिम मला। हैं? ख़ेख़ेल राजी नू मनी मने धतम नलख। ख़ेख़ेल राजी नू मनी मनी धतम नलख, बचतूर खतरी बचताना गे नलख। उइयोर ख़ोसर गे, उइयोर ख़ोसर गे ख़ल्ल नू बिड़पुत्ता नलख, ईर ओन बित्ता कूल खतरी सन्नी कोहा नलख। ख़ेख़ेल राजी नू मने ढेर बग्गे नलख मनी, मेला, सेला, ठेला, बाजार, पेठ, हुरमी तरह गही नलख मना लक्की रई। ख़ेख़ेल नू मनी मने धतम गे नलख। ढेर बग्गे नलख मनी ख़ेख़ेल राजी नू, दुनिया पाटी नू, राजी पाटी नू, ओन्टा नलख दिम मल्ला, निकिर गही कोहला कुड्डी ओसना भर दिम नलख मल्ला। नन्नर गे हूँ ढेर बग्गे नलख मना लक्की रई, एकसन मेला लग्गा लक्की रई, एकसन पेठ लक्की रई, ते एकसन हनी रैली मना लक्की रई, एकसन मैच मना लक्की रई, ते एन्दरा मल एन्दरा नलख मनते का लक्की रई। एकसन हूँ निकिर इज्जका खोज्जका मल रअनर, होरमा तंग्हा तंग्हा घोख ती तंग्हा तंग्हा नलख नना लक्कनर, नन्ता लक्कनर, एड़पा बनरा लक्की रई, पुल बनरा लक्की रई, सड़क बना लक्की रई, हुरमी नलख मना लक्की रई। बचतूर खतरी बचना गे नलख। बचतूर, बचू आबर गे, पढ़ो लिखो आबर गे एन्दरा नलख रई, पढ़ना लिखना दे नलख रई, अरा नलख नना लक्कनर। ख़ल्ल उखड़ी नलख ननू आबर गे एन्दरा रई भाई, आर गे तो भाई ख़ल्ल उखड़ी पैरी बखी कानर, नलख नन्ते नन्ते आर गे बिड़ी पुत्ती कले आर गे नलख मुंजरी मला। तो उइयोर ख़ोसर गे एन्दरा नलख रई, ढेर बग्गे नलख रई। आर गे भाई ख़ल्ल नू अंड़सना रई, ख़ल्ल नू अंड़सना दरा गोहला कुड्डी नन्ते नन्ते एन्दरा भाई घासी मंजा, तेन्दरा मंजा, मल मंजा, खाद, पानी, बड़ा सब्जी आर नलख नन्नुम रअना कानर। नन्नू नन्नू अन्नु मुंजरी मला, फिर नेला बरो दरा नेला हूँ ननोर। ईद ओन बित्ता कूल खतरी। एन्देर गे भाई ख़ल्ल उखड़ी एन्देर नलख नन्नर कि भाई एका ख़ल्ल उखड़ी मनो होले ओना मोख़ा गे मनो। उइयोर ख़ोसर नन्नर के भाई अनाज पानी मनो होले ओना मोख़ा गे मनो कालो। बचतूर हूँ बचतानर उठी भाई जोक ढिबा ख़क्खरा काला। अरा ख़ेख़ेल राजी नू जेत्ता भी राजी पाटी ता आलर नू आर गे हूँ भी केन्द्रा के नलख ननो होले एंग्है गुसन जोक गहड़ी एंगा गे ओना मोख़ा गे ख़क्खरा। ती इबड़ा से हुरमी नलख जे मनी कूल खतरी मना लक्की रई। कूल खतरी रई, कूल कीड़ा लक्की रई, ख़ने जे तो न मजदूरर हूँ नलख नना लक्कनर, एकसन हूँ नलख मन्ना मनो, होरमा नन्नर। ओन्ना मोख़ना गे कीड़ा होरमर गे लग्गी, चाहे ढेबा बर मना, चाहे मला मना। होरमर तंग्हा तंग्हा हुदा लेखा आर गे ढेबा ख़क्खरी। दौ उज्जना तली ख़ल्ल उइना, नौकरी नन्ना तली अलय बलय उज्जना। इन्ना एसन नेला असन बल्लोय एका गुसन। ई ओन बित्ता कूल खतरी। मेना लक्करदर। दव उज्जना तली खल्लन उइना, नौकरी नन्ना तली अलय बलय उज्जना। इन्ना असन, नेला असन, बल्लोय एका गुसन, ई ओन बित्ता कूल खतरी कुद्दोय असन इसन। एन्दरा मंजा केरा भैयारो? दव उज्जना, खल उइना। खल उइना नस एन्दरे कोड़े बाचकादस। खल नू जे मनी काली जे अनाज उपजारी गुट्ठी अदिन होरमर ओन्नर मोखनर। आर्थिक जगत नू जो प्रथम जे हन्ने स्थान जे बरी आद उत्पादन गे बरी। उत्पादन। सेकंड मंजा सर्विस सेंटर मंजा केरा, सर्विस सेक्टर मंजा केरा। तो हुरमी प्रथम उत्पादन, प्रथम स्थान जे रई उत्पादन गे बरी। उत्पादन अब नलख मनी कृषि ती मनी। कृषि नू ओन्ना मोखना उपजाना रई, और अदिन ईद ओन्ना रई। कुँड़ुख़र गही पहें निकिर हूँ होरमा आदिवासियर गही ई खासियत रई कि आर तंगा गे लिए ओना मोखा गही तामा गे दिम उपजानर गुट्ठी। ई घोख मला उइनर कि एन इन्नी उपजा लक्कादन, इदी ती एन सर संपत्ति कमओन। पूंजीवादिता गही नलख आर गही नू मल्ला। नमा गे आदिम बगर, अरे, मंजा गा ढेर इदिम बगर ननोन। ईद नेलका घोख रई। पहें ईद हनी जो खल उखड़ी नू उपजाना गुट्ठी जे रई, ईद तमा गे भरे, एमा गे भरे। ईद जे रई स्वावलंबी, आत्मनिर्भर कमची कि ओना मोखा ले नन्नर मइय्याँ निर्भर मल रअदन। पहें सेकंड सेक्टर जे रई, आद जे रई, आद नन्नर मइय्याँ, आर जब तक के नेखा सन कालोन नलख मल ननोन, तो आर एंगा ढिबा चिओर होले एंगा गही ओना मोखा ख़क्खरो। तो इया नू आलर दोसर मइय्याँ निर्भर रअनर। पहें ईद जे रई कुँड़ुख़र गही नू रई कि उपजा ओना मोखा, तेंबना गुट्ठी मला। पहें नौकरी नू एन्देर नना रई, नौकरी सर्विस सेक्टर मंजा केरा। नौकरी नस कोड़े मल बआ लक्कादस टूड़ुस। बस नौकरी नन्ना तली अलय बलय उज्जना। नौकरी नन्ना बओर स्थिर मल्लर, नौकर आना, तंग्है मने मर्जी ती मल ननोर। हालांकि खल उखड़ी नलख नन्ना नू हूँ तंग्है मर्जी मला मनी, पहें बेड़ा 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 ख़क्खरी काली। पहें नौकरी नन्ना मल, नौकरी नू एकासे निंगा उर्बस बोस अन्ने लेखा दिम नलख नन्ना रई। चाहे सरकार गही नलख नन्ना, मतलब सरकार गही लेखा एकासे बई अन्ने लेखा नलख नन्ना रई। निकिर उर्बस गुसन काने तो आस गुसन कत्था नन्ना रई। तो कत्था गुट्ठी मनते रई होरमर बिजी रअनर, निकिर हूँ ओक्का मल रअनर। हुरमी तो कहाँ मनी काली नौकरी नू एन्दरा, भाई इन्ना इसन नेला असन। ट्रांसफर पोस्टिंग, ट्रांसफर मनते रई। नौकरी नू इदिन खासियत रई कि निकिर ओन गुसन मल रहचकानर। आर गही इन्ना इसन नौकरी नन्ना रई, नेला असन नन्ना रई, डेरा डंटा आर गही बदलारते काली। तो अदिन बआ लक्कादस कि नौकरी नन्ना बओर गही इन्ना इसन नेला असन बल्लोय एका गुसन। ई बात हूँ कोहा रई। भाई, इसन इन्ना राँची नू रअनर, नेला गुमला कालोर, नेल बेंजा एकसन कालोर ने अख़ा केरकी रई। नौकरी नन्ना बओर गही दे रई। ए कोहाँ पोस्ट नू रओर होले, आर गही भाई डीसी नू, अरे इन्ना सिमडेगा डीसी मंजा, नेला गुमला डीसी मंजा, नेला पता मल एकसन चले कालोर। एन्ने लेखा हूँ मनी, या होरमर गे ट्रांसफर पोस्टिंग मनते रई। आ नेला नेल बेंजा एकसन मनो अदिन मला। खल उखड़ी नन्ना बओर ओन गुसन रअना, स्थिर रअना। एकसन कुदना गुट्ठी मला, आराम से रआ नना। पहें नौकरी नन्ना बओर संगे एन्ने लेखा कत्था मला मनी। तो अदिन बादस इबड़ा सब एन्देर खतरी मना लक्की रई, इबड़ा सब मना लक्की रई बस कूल खतरी। कूलन पोसना रई, पोसा गे ढिबा चाहिए, ढिबा गे लिए नौकरी नन्ना रई, नौकरी नन्ना होले ढिबा ख़क्खरते रओ। भाई भाई मझी नू, भाई भाई मझी नू मनी टका टोड़े। भाई भाई मझी नू मनी टका टोड़े। पच्चो पचगी नू मनी एड़े तेड़े। राजी राजी नू मनी लड़ना भिड़ना, ई ओन बित्ता कूल खतरी हिड़ना खाड़ना। ढिबा कौड़ी, भाई भाई नू मनी, मझी नू मनी टकाटोड़ा। अरे भाया बहिन गा एका परदना काना, ख़ल्ल उखड़ी के बंटवारा मनी काली। अब बंटवारा नन्ना के चक्कर नू आर गे मझी नू झगड़ा हूँ मनी काली। पहें ओन गुसानी ओन्टा एड़पा नू दिरा लक्कनर, आर एन्ने लेखा जुदा मन्नर कानर के लग्गी के भे एन आसिन मला अख़दन एन। होरमर गे मनी काली। ई एन्देर गे मना लगी, ओन्ना मोख़ना संपत्ति, संपत्ति एन्देर गे जोगा लक्कदन भई, एंग्है से बग्गे ढिबा रओ, तो एन बग्गे उल्ला तक ओन्ना मोख़ना के व्यवस्था नना ओंगोन। इदिंग रई। एन्देर कि ख़ल्ल उखड़िन तो उपजा मनते रओ, मनो मल मनो, एकासे मनो मल मनो, तो इबड़ा से एन्देर मना लगी रई। ई कूल खतरी, कूल नू उड़ा बढ़िया से, मेर उड़ो कूल होले एन उज्जोन, एन्ने लेखा दिम आर होरमर घोखा लक्कनर। ई घोखना की चाड़े चड्डे दिम होरमर भाई भाई नू दिम लड़ाई झगड़ा मनी काली। ठीक रई? राजी राजी नू, इद एन्ने लेखा कत्था दिम मला, राजी राजी नू मना लगी रई। होरमी गुसन नू इदने मना रई कूल उड़ताना खतरी दिम। एरा अक्कुन लॉकडाउन मंजकी रहचा, ई लॉकडाउन नू दिम एरा लोहा जोक्क आलर गे रोजगार चले केरा। आर गे रोजगार रहचा कि नन्ना जगह, बेड़ा जगह अड्डा ती आलर बरोर, कुद्दोर, ओंगोर, होले जोक्क ढिबा खर्चा ननोर, होले आर गे कमाई मनो। इन्ना एकासे उदाहरण नू एरा लोहा वैश्विक स्तर नू होरमी ती खराब स्थिति रई श्रीलंका गे। श्रीलंका नू टूरिस्ट गर मला काला हेलरर ख़ने आर गे एकदम जीडीपी इन्ना कड़ घटरा केरा कि अक्कुन दिवालिया मन्ना गे कगार नू रई। एन्ने लेखा हूँ मनी काली। अजगुत आलर गे तो अक्कुन एन्दरा खे, एकासे ओनोर मोख़ोर, अरे भाई टूरिस्ट आबोर गे तो ओन्ना मोख़ना तो कालू बरू आबोर ती दिम मनी। तो इबड़ा सब एन्देर मना लगी मनी, इबड़ा सब आल राजी राजी हूँ हन्नी लड़ा लगी रई। हैं भाई चाइना आदमी दबाव डाला लगी रई कि मला भैया, एन इदिन कब्जा ननोन चिओ। तो भैया इदी ओन्ना मोख़ना खतरी दिम। आलर नन्ना राजी हूँ एन्देर काना, राजी पार्टी नू होनर ई कूल खतरी दिम। कि भाई एन उज्जोन बढ़िया से, उज्जा के लिए चाहिए मंडी, मंडी के लिए चाहिए ढिबा, ढिबा एंगा गे कब्जा ननोन होले ख़क्खरो। तो मना लगी रई एन्देर गे लिए कूल खतरी, ई कूल खतरी दिम नन्ना नन्ना भाई नू, अपन भाई नू, नन्ना राजी नू झगड़ा झंझट हुरमी मनी काली। ओन बित्ता कूल खतरी आलर मल बुझुरनर। आयो बबन भाई बहिन कीड़नर, आयो बबन भाई बहिन कोड़नर। कमूसिन हूँ मोधरनर कानर, चेड़ा परियन नू हुरमी तरकोटी नन्नर। अरे, ईस ओन बित्ता कूल खतरी खीरी तेंगा लक्कदस, ओन बित्ता कूल खतरी आलर एन्दरा हूँ मल बुझुरा लक्कनर। ई कत्था रई, आलर गे एका बारी कीड़ा लग्गी काली, आर गे एन्दरा हूँ मल एथरा लक्की रई। आर कीड़ा से हूँ आलर गे मंडी ख़क्खरना चाहिए। आर गे लो सही गलत एन्दरा हूँ मल्ला। मंजा अगर बग्गे कीड़ा लग्गी आर एन्दरा हूँ मल एथरा तो पीटा हूँ लग्गी केरा होले आलर पीटो चिओर। भले ही संगे भैयस बहिन दिग बग्गे दिन मना। इदिंग आस तेंगा लग्गा। ओन बित्ता कूल खतरी आलर मल बुझुरनर। ठीक रई? ओन बित्ता कूल मुग्गी जे कीड़ा रई अदिन कत्था मल बना। आयो बबन भाई बहिन की हीड़नर। कोड़ना चिनर, मने निकिर पीटा ओंगा नना के लिए होरमर तैयार रअनर। आयो बबा भाई बहिन हमारिन कोड़ना चिनर। कमूसिन हूँ मोधरनर कानर। कमूसिन बअना कत्था रई धर्मेस गही कत्था। कमूस गही बअना कत्था रई धर्मेस। तो धर्मेसिन हूँ आलर मल बुझुरनर। और मारे लगे कि हुरमी कोड़े रई, उज्जना रई, होले ओन्ना मोख़ा के लिए एंगा व्यवस्था नन्ना रई, ढिबा ओन्ना रई। आलर मला एल्चनर, निकिर ती हूँ मला एल्चनर। मना काला जे धर्मेस ती आलर एल्चोर होले फिर तो एदरा के मल दव नलख ननोर दिग मला। पहें एन्ने लेखा मला मनी। आलर एल्चनर हूँ मला धर्मेस ती हूँ। और हुरमी नलख नना बेद्दा मन्ना कना। चेड़ा परियन हुरमी तरकोटी ननर। आर हुरमी जे बेड़ा मंजकी रई चेड़ा परिया ता कत्था गुट्ठी हुरमीन आर मोधरना कानर। एन्दरा हूँ मला। बस एन्दरा एंके नन्ना रई तो नन्ना रई, एंगा ढिबा होना रई, चाहे बच्चा गे लग्गो, चाहे पीटा गे लग्गो, चाहे एन्दरा एंके नन्ना लग्गो, एन अन्ने लेखा दी ननोन एन, एन एल्चोन मला। आलर इबड़ा सब नन्नर, एन्देर खतरी? ओन बित्ता कूल खतरी। खलबर खड़नर उज्जना खतरी। देवड़र बामन भगतर पूजा नन्नर धर्मेस खतरी। पलटनर घोखनर राजी खतरी। बचूर सोचनर तम्है जिनगी खतरी। एरा, एन ओन्टा कत्था बालकस। होरमा ननू अबर जे नेखा पेसा रई, आर गे नलखन तेंगकारदस। होरमर कूल खतरी दी नलख नना नलख। पहें आर गे नलख जुदा जुदा मनी काली। खलबर खड़ूर हिकनर, चोर डकैतर रअनर। ईर खलबर चोर डकैतन खड़ा खतरी उज्जनर। माने खड़ा खतरी उतर माने कि उज्जा के लिए, आर गे उज्जना रई और आ खड़नर। आर गे जे लाइफ स्टाइल, जे लाइफ चाहिए, देखिए, आर गे नन्ना नलख मल बरई, पहें आर उज्जा खतरी नन्ना देखेंगे, भाई बढ़िया से उज्जना रई, ओन्ना मोख़ना रई, त आर ननोर, आर खड़ा गे चले कानर, आर खड़ना लोनर, चाहे एन्दरा ही के ननो। खलबर खड़नर उज्जा खतरी, आर उज्जा के लिए खड़ा गे तैयार रअनर। देवड़र बामन भगतर पूजा नन्नर धर्मे खतरिस। देवड़ा जे रअनर धर्मेस खतरी पूजा पाठ नना लक्का। पहें अइय्या नू आर गे ढिबा गुट्ठी ख़क्खरा लक्की रई, भाई परम प्रसाद गुट्ठी ख़क्खरा लक्की रई, जोक ढिबा ख़क्खरा लक्की रई, चढ़ावा ख़क्खरा लक्की रई, हुरमी धरम नू रई। कुँड़ुख़र गे दिम मला, नन्ना नन्ना जातियर, हुरमी जातियर गे लगभग एन्ने लेखा मनी, होरमर धर्मेस खतरी दी आर नलख नन्नर, पूजा पाठ नन्नर, पहें आर गे हूँ ख़क्खरी, ओन्ना मोख़ना आर गे नलख रई पूजा पाठ। पलटनर घोखनर राजी खतरी, पलटनर सिपाहीर मंजर केरर, फौजीर मंजर केरर, आर घोखा लक्कनर, नेखा खतरी घोखा लक्कनर, आर घोखा लक्कनर ई राजी पाठ देश खतरी। देश रो, एन रोन, एन रोन, देश रो, देश रो होले कोड़े तेंगा ढिबा ख़क्खरो, ढिबा ख़क्खरो होले सर समाज एड़पा पल्ली होरमर उज्जा ओंगोर। बचूर सोचनर तम्है जिनगी खतरी। एरा बचूर ती मतलब रई आर गे बुद्धिमान आलर गे। नेखा असन घोख रई, नेखा असन बुद्धि रई, आर तम्है रात, तम्है जिंदगी के बारे नू घोखनर। आरिन तेंगा ओंगनर घोखनर कि ई एंग्है जिंदगी जे रई, इद एकासे कोड़े मना। आलर गे कूल उड़ी बचा हेलरनर, तबे आर बानर कि एंगा लाइफ स्टाइल चाही, एंगा लाइफ स्टाइल होना रई। तो लाइफ स्टाइल होआ गे या कोड़े नना गे लिए आलर मोटरसाइकिल मला कार खेंदनर। कार रई होले बानर कि एंगा बढ़िया कार खेंदना रई, चाहे ऑडी खेंदना मनो, चाहे रोल्स रॉयस खेंदना मनो। रेंज रोवर। अरे भाई, ओन्टा रेंज रोवर नू तो 10 ठो स्कॉर्पियो बरओ कालो। ओन्टा स्कॉर्पियो नू तो भाई 10 ठो मोटरसाइकिल बरओ कालो। ओन्टा मोटरसाइकिल नू तो 10 ठो साइकिल चले बरओ। पहें आलर हुरमी नना ओंगनर। पहें आर गे अबड़ा सब दिम चाहिए। ती अबड़ा सन्ने बचनर, टूड़नर, आर गे राजी नू मनी, आर गे घोख मनी मेद्दो परदी, होले आर बानर के एकासे ननोन, इबड़ा सब दी कत्था आर नना लक्कनर। ख़ल्ल चींख़ी बिहनी गे, बिहनी चींख़ी अम्म गे, ख़ेर चींख़ी आलर गे, आलर चींख़नर कूल गे। टूड़ुस इसन तेंगदस कि ख़ल्ल उखड़ी जे रई, ठीक रई? ख़ल्ल उखड़ी नू अदी गे लग्गी कि भाई एंगा गे ख़क्खरना चाही बिहनी। बिहनी ख़क्खरो होले मले ना कि कुन्दरो गुट्ठी। ता बिहनी बरओ इदी गे घोख नू आद चींख़ी। आद बेद्दी दी, ख़ल्ल गे बिहनी चाहे, चाहे एन्दरा गे बिहनी मना। एन्दरा हूँ मला उपजे, मला चिए, होले असन घासी कुन्दो कालो। जरा सा अम्म ख़क्खरा, होले एन्दरा गे मला इद्दके होले घासी कुन्दो कालो। अन्ने रई, बिहनी चींख़ी अम्म गे, बिहनी काबरे खतरा केरा ख़ल्ल नू, होले अदी गे लग्गी कि भाई एंगा अम्म ख़क्खरा, अम्म ख़क्खरो होले एन उजगारोन। त अबड़ा सब जे नलख ननी बिहनी कि एंगा गे अम्म चाही। ठीक रई? ख़ेर चींख़ी आलर गे, खैर चींख़ा लक्की रई भाई, आलर बरोर एंगन पीटोर मोख़ोर, एन्ने लेखा कत्था खैर ननी। पहें आर आलारिन तेंगी, एजरा, चोआ, नलख नना, एन्ने लेखा बई खैर। पहें तो आलर ता अदिन मोख़नर उठिन। आलर चींख़नर कूल गे, आलर गे गुसन दुखे एन्दरा मनी काली भाई, आलर गुसन ओन्टे चीज गे दुखे रई, आद रई कूल गे। कि कूल इन्ना मंडी मल ख़क्खरा, ओना गे मल ख़क्खरा, एंगा ओन्ना रई, एंगा उज्जना रई। बस इदिम बग्गे घोख मनी। झरो तिन्ती टुडुस तेंगदस, कीड़र गही संगरा मन्न ख़ंजपा, उर्बर खतरी पान पकौड़ी समोसा बंचका, ओन बित्ता कूल खतरी धर्मे चिच्चका बरजाचका। इसन तेंगा लक्कादस कि नेखा गे एन्दरा एन्दरा ख़क्खरो, नेका कीड़ा ख़क्खरी काली, नेका सो कील कूड़ा रअनर आलर, आर गे ओना मोख़ा गे बेद्दनर, पहें आर गे ओना मोख़ा मल ख़क्खरा लक्की रई, आ खूबे कीड़ा हूँ लक्की रई, आर एकसन मन्न नू ख़ंजपा ख़क्खरा केरा, होले आर गे लग्गी वाह, इन्ना तेंगा कूल उड़ो कालो। एकसन हूँ कालोर। चाहे एड़पा असन हूँ मल, एड़पा नू हूँ एरा रे, ओना मोख़ा केरकन आयो मल्ला अक्कुन एकसन किरकिरी, कीड़ा हूँ लग्गा लक्की रई ते एन्देर ननो। ख़ने आर एरका रे सपड़ी रई, टमरस रई, टटखा रई, लेगे मंजा केरा इन्ना मोख़ा गे, चोखर मोख़ा लक्कनर। पहें एकसानी काला लक्का देबे, काते काते जंगल उठेन बड़ारके केरके, होले आर गे ख़क्खरा लक्की रई केरे भे, ख़ंजपा ख़क्खरा ओना मोख़ा गे, तो अदिन चाड़े चाड़े चोखोर और मोख़ोर। ईद एन्ने लेखा कत्था मनी। पहें उर्बर, उर्बर मंजर नेखासन ढिबा रई, पैसा रई। तो आर गे एन्दरा मनी काली, कीड़ा लग्गिया होले आर एन्दरा ननोर। आर ननोर कीड़ा लग्गिया केरा, ओह, एन्दरा मोख़ोन। अरे, एरा, एरा, एन्दरा रई। पकोड़ा, तकोड़ा, समोसा उठे जे रई, रेस्टोरेंट रई। अजगुत एन्दरा तालवा। इन्नेला तो उल्ला मंजा केरा जोमेटो, हाँ? स्विगी के मंजा केरा। कीड़ा लग्गिया पट, पट, पट मोबाइल अरे बना रई, स्विगी, ऑर्डर, 15 मिनट में हाजिर। हैं? एन्नेला कत्था मंजा, ऑर्डर चिरा केरा, आधा घंटा नू बरचा केरा। हाँ, मंजा केरा कोलो। सहन उरुआ बरगे। ठीक है? उर्बर खतरी पान पकौड़ी, समोसा बंचका, नेखासन ढिबा रई भाई आर गे तो रेस्टोरेंट कमचका रई, ऑर्डर नंजर आर गे चिचिला। पहें ओन बित्ता कूल खतरी धर्मेस चिच्चका बरजाचका। पहें नमा ओन बित्ता कूल खतरी, इबड़ा सब जे नलख मने ख़ंजपा मने कीड़ा नेखासन एन्दरा हूँ मल्ला, पान पकौड़ी मंजा केरा, रेस्टोरेंट मंजा केरा, इबड़ा सब धर्मेस की व्यवस्था हिके। नेखासन ढिबा रई, रेस्टोरेंट, नेखासन ढिबा मल्ला, आर गे ओना गे व्यवस्था नना खतरी दिम धर्मेस ख़ंजपा चिदस मन्न नू। कि मन्न नू ख़ंजपा बरा, आ ख़ंजपन ओनोर दरा आलर गे कूल कीड़ा मुंजरो। एन्ने लेखा टूड़ुस घोख रई। पहें ख़ंजपा मल मन्ना, तो एन्दरा खतरी मन्ने गे दरा सीधे मने बेनी खत्तो देखा जे मते ती मनो कल कुन्दरो कल, पहें ख़ंजपा एन्दरा चिचकी रई। तो ओना गे नन्ना नन्ना स्वाद गे दिम आद ख़ंजपा चिचकी रई। ढिबन ख़ोख़ोय ओनय उन्दुल भर। धनन ख़ोख़ोय ओनय चान भर। ठीक है? नौकरी नन्ना तली उल्ला उज्जना। नौकरी नन्ना तली अल्ला उज्जना। ख़ल्लन उइना चाख़ना तली दव उज्जना। टूड़ुस इसन बादस कि ढिबा ख़क्खरो, ठीक रई, ओना मोख़ा गे ढिबा ख़क्खरा लक्की रई, आद ओनय उन्दुल भर गे, ढिबा ख़क्खरा केरा निकर, हाँ, अबे कीड़ा लगे, 100 रुपया हुआ, 10 रुपया हुआ, 20 रुपया हुआ, जेब हुआ, होचर, दरा आलर मंडी ओन्नर, पहें ए रोज ओना ओंगोर। ओन रोज भर ओनोर, तो ढिबा जे ख़क्खरी, जे भी ढिबा ख़क्खरी, अद ओन रोज गे ओना मोख़ा गे मनी काली। मजदूरर हूँ रोज रोज नलख नन्नर, रोजे रोजे, आर आर गे ढिबा ख़क्खरी, तीखिल खेंदोर, एड़पा बरोर, ओनोर, मोख़ोर, पर परिवार में। फिर पैरी मंजा आ, फिर कालोर, फिर ढिबा नलख ननोर, ढिबा ख़क्खरो, फिर बीतोर खटोर, दरा मंजो कालोर। एन्ने लेखा ओन रोज गे ओना मोख़ना मनी काली। पहें धनन ख़ोख़ा ढिबा गोट्टे एकसन हकरा केरा, धन ढेर बग्गे ढिबा हकरा केरा, होले एन्दरा मंजा। चान भर, साल भर, 1 साल, 2 साल, 3 साल, ओक्के दरा मना ओंगदय। अरा ए बग्गे ओने उठी। बग्गे से बग्गे 5 साल। तो धन हकरी होले आद चान भर के मनी केरा। नौकरी न बानर आलर के नौकरी नन्ने होले निंग्है जिंदगी भर ढिबा हकरते रओ। पहें नौकरी नन्ना नलख जे हिके, अइसन टूड़ुस बादस, ई तो अल्ला उज्जना एक लेखा रई। अल्ला लेखा हीरो दरियो नियर। ए, इदे करो, इदे करो, इदे करो, एन्ने नना, एन्ने नना। तो आस नौकरी नना टूड़ुस, आस अल्ला गही जिंदगी लेखा बआ लगदस। कि होरमा लदचका कोदर, हड़ी, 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 आता नंजका कोदर। एन्ने लेखा कत्था बादस। पहें ख़ल्लन उइना चाखना, ख़ल्ल उखड़ी ता नलख गुट्ठी नन्ना, टूड़ुस हुरमी ती दौ बादस। स्वाभिमान ती रआ, अपन उपजा, अपन ओना, मोख़ा, नेकेर गे कत्था मल मेन्ना रई, नेकेर गे चाकरी मल नन्ना रई, नेकेर गे किय्या मल रअना रई, हुरमी उल्ला अपन हिसाब से, अपन जिंदगी, अपन लाइफ स्टाइल ती उज्जना, बिज्जना नन्ना रई। एन्ने लेखन नलखन टूड़ुस हुरमी ती दौ कत्था बादस। दौ उज्जना खतरी। अना आल, उल्ला माख़ा नलख नना आल। दौ उज्जना खतरी, अना आल, उल्ला माख़ा नलख नना आल। बदलारो उज्जना ओक्कना निंग्है दिम। ओन बित्ता कूल मला ख़ायो निंग्है दिम। इस बआ लगदस टूड़ुस मुंजना बेड़ा नू, टूड़ुस बादस दौ उज्जना खतरी। लाइफ स्टाइल निंगा कोड़े ती रअना रई, जैसे तैसे उज्जा गे इस मला बादस। उज्जा गे तो होरमर उज्जनर। कत्था इदुम कोड़े रई, होरमर उज्जनर। ओन्टा कत्था ईद रई, ई राजी पहटा नू नेखा गुसन धन संपत्ति रआ, चाहे मला रआ, नलख नना, चाहे मला नलख नना, नेकिर हूँ कील कूड़ा मला खेनर। उड़ा एकसन ने नौकरी ननी, अड्डो गुट्ठी के धन संपत्ति रई, मल्ला। पहें नेकिर कील कूड़ा खेनर, मला। धर्मेस कूल चिचकादस, तो नमा गे ओना मोख़ा गे हूँ चिओस दिम। पहें नलख नन्ना रई दौ उज्जा गे। दौ उज्जा गे लाइफ स्टाइल नमा गे अपन तरीके ती घोखा ओंगदत। एन्देर के रंग रिटा ती रअना लेखा गे नलख आलर दिम नन्नर, नन्नर मला नन्नर। ठीक रई? इदिन ईस इया नू बाचका रअदस। बादस दौ उज्जना खतरी अना आल, उल्ला माख़ा नलख नना आल। माने एकसन हूँ निंगा नलख रई, एकासे एकासे कोड़े लगी, अन्ने लेखा दिम नलख नन्ते रआ, नलख नने होले उन्दुल निंग्है जिंदगी बदलारो, लाइफ स्टाइल ननो। जैसे नीम बालकदस कि उल्ला माख़ा नलख नना निमा कुँड़ुख़ारो, उल्ला माख़ा निमा गे बचना टूड़ना नलख नन्ना रई, होले निंग्है जिंदगी हूँ बदलारो कालो। ओन बित्ता कूल जे रई मला ख़ायो, माने कि एन्ने लेखा मला कि नीन कील कुड़ंग रे दिम काले। इदिन टूड़ुस बादरा कत्था मुंजा लक्कादस। ई कत्था रई आल अरा आलो नू ढेर बग्गे अंतर रई। अड्डो मनखा गे कूल अरा कुक्कु ओनिंग लेवल नू मनी। ख़ने आद हुरमी उल्ला कूल, कूल, कूल कीड़ा दिम घोखी। पहें आलर गे कुक्क मेद्दो जे मनी, कूल ती मइय्याँ मनी। ख़ने आलर कूल कीड़ा ती हूँ बग्गे कत्था घोखनर। ठीक नी? कोड़े कोड़े अन्ते। अक्कुन इया नू कुछ कुछ बरचकी रई। भानु केरकेट्टा बालकदस जय धर्मेस कुँड़ुख़ श्रेष्ठ साहित्य गही किताब तेंगा। ठीक रई, ईद किताब तेंगा ख़क्खरो कालो इया नू दी। कांति कुमार गुरुजी, जेएसएससी सीजीएल की कुँड़ुख़ किताब कहाँ मिलेगा और कौन सी किताब अच्छा रहेगा? एरा निमा गे ओन्टा कत्था बआ लक्कादन, हुरमी उल्ला बेड़ा नू बआ लक्कादन। एका पोथी गे एन रिकमेंड तो मल नना लक्कादन, पहें जे भी मटेरियल रई, धीरे धीरे, धीरे धीरे, धीरे, केरमे केरमे इया नू एन सजते काला लक्कादन। अक्कुन जोक उल्ला दिम बछरकी रई, मुश्किल से 10 रोज लेखन बछरकी रई, इंटर और मैट्रिक के एग्जाम गही, तो ईर गे नन्ते नन्ते निमा गे हूँ बड़ा हुरमी जे कोर्स ती संबंधित जे चीज रई, इदी या ती बग्गे मेनोर। सीजीएल नू जे इंटर, मैट्रिक और बीए गे रई, इया नू लेसन जे टीप रई, आ टीपन ने टूड़का रअनर, अरा एका पोथी नू रई, एन्ने लेखा निमा गे इदिन याद इन्ना रई, मेद्दो नू इन्ना रई। बग्गे मला कि टीप नू एन्दरा चिचका रई याद मल्ला हो, याद तो कोनो कत्था मल्ला, पहें टीपन ने टूड़का रअनर, अरा एका टीप एका पोथी नू रई, एन्ने लेखा। एन्देर कि जुक्की मने मंजका हने एग्जाम रई, अइय्या नू एन्ने लेखा दिम मेंजका रअनर। बग्गे चीज मेनो चे मल मेनो, ई बग्गे मेना ओंगनर। पहें अक्कुन संगे संगे रई, धीरे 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 होरमी करमे करमे नलख मना लक्कर, ओन्टा ओन्टा नलख नन्ते नन्ते अंड़सा लक्कदन। निमा भइरो कोड़े ढेर उल्ला माखा मना लक्की रई, एकासे बेड़ा ख़क्खरी काली अन्ने लेखा दिम, लाइन काली बरी ख़ने एका एका बरई नना हूँ पोलदन एन। पहें रोजे रोजे 9:30 बजे ती माखा एन चिआ बेद्दन। अरा एतवार गही जेएसएससी मइय्याँ फोकस मनी है, अइय्या नू एन जे एमसीक्यू जे रई, सन्नी सन्नी ऑब्जेक्टिव क्वेश्चन रई जे रई, अदिन एन अपन घोख ती कमआ दरा निमा मझी नू इदन, नीम लाइव नीम बरआ ओंगदर, अइय्या नू जेएसएससी गही क्वेश्चन के लिए प्रैक्टिस नना के लिए नमा गे बरोत 9:30 बजे। एतवार उल्ला बेड़ा ख़क्खरा होले उल्ला बरी क्लास होआ ओंगदन, बरो अन्ने लेखा होले नोटिफिकेशन एन ननोन नीम एरके। ठीक रई? आ गूटी एन्दरा बओन एन बस शेयर सब्सक्राइब नना और एन्दरा दव माखा कोड़े ती रअके, बढ़िया ती रअके, लेगे अन्ते दव माखा।